जय जोहार संगवारी हो, मैं हरा तुहर मन के कटप्पा मामा, अउ मैं ह जावत हव लकड़ी बिने बर। लकड़ी बिने बर नहीं, टाल जावत हन, लकड़ी खरीदबो। बरसात के दिन म ना बहुत काम आथे संगवारी हो, काहे के अब बरसात भी आने वाला है, त पहिली ले लकड़ी ले के व्यवस्था बना ले रही। अउ गैस म बनाथन, लेकिन ओतका ज़्यादा नहीं, इमरजेंसी म बनाए ल पड़थे, बाकी तो सब चूल्हा म बनथे खाना पीना ह। त लकड़ी भी बहुत ज़्यादा जरूरी है। त हमन जाथन अभी लकड़ी टोरे बर। लकड़ी टोरे बर नहीं, भुला जाथव मैं ह, ले बर जावत हन हमन ह। ठीक है संगवारी हो, ये हरे तुहर मन के चहेती खेड़हा खवैया। अपने अपने अकेला अकेला गोठियाथे, हमला गोठियाए नहीं दे। त बुद्धिमान व्यक्ति वही है जेन बरसात आए से पहिली अपन छत के मरम्मत करा ले कहिथे, है ना? त बरसात आए से पहिली लकड़ी ले जावत हे ताकि फिले म लकड़ी ह कच्चा हो जाही ना। ए दे, पैसा भी मिल गे गुल्लक म डाले बर, पंजा के सिक्का। त बरसात आ जाही, तब पूरा लकड़ी फिल जाही कच्चा कच्चा, त ठीक से जलही नहीं, ओखर वजह से चूल्हा तो जलानेच हे हमन ला, त ओखर वजह से लकड़ी लेके आए। त जावा एखर संग घूम के आहा टाल ले। त मोर मदद करे बर आगे बजरंगी गबरू अउ नाना बली। अब इखर रहत ले तो फेर सब बलिए बली मन ह। ए दे, कहाँ जात हर रे? लकड़ी भरे। ए, गबरू ए, दिखत तेन ह। अउ ए दे बजरंगी। अब चला चलथन लकड़ी टाल। एखर नाम है रोशन, एला प्यार से बजरंगी कहिथे। त ए दे संगवारी, दशरंगपुर के टाल आए हन, त इहाँ आज बंद हे संडे के नाम से। अब दूसरा जगह के टाल देखत हन, खुले हे के नहीं। त चला संगवारी हो, हम आगे हन संगवारी हो घर। अउ एक जगह तो बंद रहिसे, अउ एक जगह गे हन ना, त ओह ज़्यादा कहत रहिसे, ज़्यादा महंगा, तेखर कारण नी ले हन। कल जाबो हमन ह, कल खुल जही त ओ वाला टाल ह, काबर कि ओ सस्ता लगाथे अउ पास भी हे। त हमन ह कल फेर जाबो संगवारी, कल जाबो ना रे? कल जाबो संगवारी हो। त ठीक है संगवारी हो, चला। त ये दे संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ लकड़ी टाल। कल जैसे मैं आप मन ला बताए रहे कि कल लॉकडाउन रहिसे, त नहीं खुले रहिसे। आज सोमवार हो गए, संडे के संपूर्ण लॉकडाउन रहिथे, त सोमवार के नहीं रहे। त ये दे खुल गए, अब आए हन हमन लकड़ी बर। का है के बरसात आए से पहिली संगवारी हो, लकड़ी, छेना, छत के मरम्मत, ये सब जरूरी रहिथे। त चला लकड़ी लेके चलथन। त एहा दे लइका मन ह लकड़ी डालत हे एमा। बस, बस, बस। जय जोहार संगवारी हो, अभी हम लकड़ी उलदे हैं, ओकर बाद हमला पानी प्यास लगिस त दादी हमर बर शरबत पानी बनात हे, त हमन पी जाहा ना, ये दे। थक गया वा? थक गए हैं। संगवारी हो मन, संगवारी मन मदद करे नहीं आवा भाई। त तैं बुलाए संगवारी मन ला? बुला रहे हैं। सपना देखे रहे ना रे? सपना देखे रहे हैं। तुम मच्छर चाबत हो? हाँ। हाँ, देखे रहे यही हा। सारा थपरा सपना देख डरबे। ले माँ। हाँ। बैठ के पिए जाथे रे, बैठ के। बैठ के पिया ना रे, नाना बली। Test, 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 test. ले, आ सनी ले, पी ले। अरे, टेस्ट रे, आधा रे। पियथे सब झन शरबत। हाँ, मोर सनी। आओ, कोई याद है? शरबत के मजा मारत हे। त गर्मी के दिन म संगवारी हो, नींबू पानी मतलब शरबत पिए म बिकट मजा आथे। पुदीना पत्ती भी डालथे कई झन, बहुत कुछ डाल देथे, लेकिन सिंपल जेखर मजा हे, तेना कोई शरबत में मजा नहीं है। लकड़ी, बरसात के पहिली लकड़ी छेना ला धर लेवय, जैसे कि पहिली सियान मन कहें, त हम तो खरीद के जलाथन लकड़ी छेना सब ला। त टाल ले अभी लइन हे लइका मन, त प्यास लगत हे दादी कहिसे, त नाना बली नाती हे मोर, त एकर बर मैं नींबू डार के शरबत बनाए हंव, सब ले। तोहरो बर हे, आवा पिया हे। अउ मोर बेटी बेटा मन बर घला रखा हे। त ये दे संगवारी हो, मोर कोरबा वाले दोस्त सुनील अउ तखतपुर वाले दोस्त आकाश, दुनों झन आए रहिस हे। त रात मोरे इहें रुके रहिस हे, आकाश चल दिस, त सब झन बाबूजी के गोठ बात सुनत रहेन। त ये दे संगवारी हो, सब मोर स्कूल के फ्रेंड, ओ दे विशाल रायपुर ले आए हे, बहुत दिन बाद आए हे त पार्टी। तब ये थोड़ा दे हमर मुर्गा का। सब झन हाय करा रे। ये दे हमर मुर्गा। कुकरी सोंदोल गोंदोल। तब अब खा लेथन, अब ओखर बाद फिर आप मन से मिलथव संगवारी हो, ठीक है। क्या है? क्या रखे हो चिंटू? क्या है वो? चिड़िया? बर्ड है? दिखाओ, दिखाओ। हाँ, बर्ड है। कौन दिया बेटा? इन लोग दिए हैं? हाँ, भैया लोग दिए हैं? हाँ। नहीं चावल। मामी दिखा दे, दिखा मामी को। सुत गिस? छू तो उसको, छू ना। कैसे बैठथे रे, उठाए नहीं। लागे हो गए का? नहीं लागे है। दे दे बेटा, भैया लोग को दे दे। किसी कर ले और कर ले, किसी कर दे। ले तो कर दे, किसी कर, जल्दी कर। अप्पा ले ले, अप्पा ले ले। चाप दी। अप्पा का ले ले तो, अप्पा करके दिखा दे तो। त वीडियो अच्छा लगिस होही संगवारी हो तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करहा अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखा। अब हमला देवा विदा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। चल नमस्ते कर दे बेटा, टाटा कर दे संगवारी मन ला, अउ अप्पा दे दे। हाँ, जाथन संगवारी हो, हैं।